जय धरम। बहुत ही बढ़िया और बहुत ही सुंदर तरीका से इन्ना एम ख़ेख़ेल पूजा नना लगदम। एकासे चाला आयो इन्ना 7 7 14, मतलब 7 21 ठो जो शक्ति अतख़ा रई, सखुआ अतख़ा रई, आ सखुआ अतख़ा गने इन्ना एमन ख़ेख़ेल पूजा नना लगी आदेश चिच्चा। तो सचमुच इन्ना एन बआ चाहोन कि इन्ना जो ए फुलमंती धरम आयो रई, इदिन थोड़ा सा एन बओन कि नीन हल्का सा संदेश चिआ कि इन्ना सखुआ अतख़ा नामे जो तुन्दा गे या ख़ेख़ेल पूजा नना लगी बाचा, एकासे बाचा अदिन तेंगय। छोटा सा। एमा गे धरती आयो, सरना आयो, और सिरा सीता आयो, और करम मूली ता आयो, बाचा कि सखुआ अतख़ा ती बिटी नीन अम्म चिअय, एम दव कुना एम झोंकोम और ओनोम और खुश रओम। होरमय खुशी रओम बाकी, तो ई बग्गे बाकी। ई धरम आयो गही अगुवाई नुम ख़ेख़ेल पूजा। चित्रांगन बाबा गही और पिंकी आयो गही और मंजू आयो गही अगुवाई नू अक्कुन दव कुना ई बग्गे बाकी अक्कुन। तो ई लेखा इसन जो ख़ेख़ेल पूजा मना लगी नारायण धरम बाबस रअस, आसिन बओन कि नीन छोटा सा नीन संदेश चिआ, इन्ना स्टिक रे नया दौर, नया तरीका से प्राकृतिक स्वभाव के अनुसार ई जो अतख़ा रई, 21 ठो अतख़ा गे रई, तीन ठो दोना कमअर की संगे संगे पूजा नना लगदम। तो ई अतख़ा निमन एदा बेद्दा लगदन और इदिन नारायण बाबस थोड़ा सा नीन बओन कि छोटा सा संदेश चिआ। जय चाला। जय चाला। एन बओन कि प्रकृति सदांग से बोल। कैसे बोल? जखरा नू, अखरा नू, एड़पा नू, हुरमी बढ़िया से दोना तर, दोना से अतख़ा तुरु, हाँ, चीनर, अम्म, होरमर, होरमर गुसब। जय धर्मे। तो ई लेखा अक्कुन अतख़ा गे नामे चिआ गे बआ लगी, तो इसन जो धर्मेस सरना एड़पा गही मुख्य धरम आयो पिंकी रई अदिन बओन कि छोटा सा इन्ना जो निंग्है मामा पद्दा भी हिको और मामास एड़पन निंग्है इन्ना झंडा गाड़ी मना लगी और इसन जो नया तरीका से, नया विधि से नम्है ख़ेख़ेल पूजा नना गे आदेश ख़क्खरा चाला आयो और करम बाबा शक्ति खुटा मुड़मन ती और सिरा सीता ककड़ोलता गही हुरमिन ती आई अदी के बारे में थोड़ा सा ना इतरा कैमरा तरा एरर कि नीन थोड़ा सा संदेश चिअय। हाँ, तो होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। हाँ, तो इन्ना धौरा धरती नू बहुत ही सुंदर कि इन्ना फुलमंती धरम आयो गही चाला आयो धर्मेस दव कुन इन्ना आवाज चिच्चा कि जैसे नम्है पूर्वज पहले नना लियर अन्नेम अक्कुन एमन हूँ डहरेन तेंगा लिकी रई। तो इन्ना धरती पूजा नना एका लेखा 21 गो अतख़न तीन ठो दोना कमअर की नाम अक्कुन धरती आयोन अम्मे चिआ लक्करदम। तो बहुत ही खुशी लग्गा लिकी रई और बहुत ही दव लग्गा लिकी रई। ओन्दम बरकी जय धर्मे। हाँ, ई छोटा संदेश बहुत ही गहरा संकेत रई। तो इसन आ मइय्याँ हूँ बओन, नीन मइय्याँ एकासे एकासे निंगन बाचन तेंगा नीन। निंग्है परिचय तेंगा के। सबके जय धर्म। जय धर्म। हमर गाँव हनहट, मायके धौरा, धौरा धरती झखरा में पहान बाबा लोटा में पानी देवत रहे सरुल दिन में, तो झखरा में बोलत है चाला माय कि हमके लोटा से पानी नहीं चाहिए, हमके सखुआ पत्ता से चाहिए। तो तो फिर बाबा अदी पहान बोलत है, ठीक है, तो मांगत ही पत्ता से पानी, तो हम पत्ते ही से पानी देबो। बहुत ही खुशी की कत्था रई। इन्ना ता ई संदेशन मेनर की नमा गे समझना रई कि नमा गे अक्कुन विशेषकर ख़ेख़ेल पूजा मनो झंडा गड़िन ती मुन्द भरी तैया अन्ना चार बुधिया बाबासिन बओन कि निंग्है सरना तरह एकासे आदेश ख़क्खरी चाला आयो गही। मानिम होरमारिन जय धर्म। मानिम चाला आयो गही शक्ति रई कि उल्ला माख़ा होरमारिन एरा खोजा लक्की रई, और सरिया अड़का गिरी एड़पा नू, पाली नू, टोंका नू, नाल नू, हुरमी गुसन एक नना लक्की रई, और ई धरती पूजा नू होरमत नाम हुरमी गुसन नैगर महतवर पुजरियर सखुआ अतख़ा नू, सखुआ गे खेता नू अतख़ा नू अम्म चिअनर, और अक्कुन चिते बरचकर रअनर नैगर पुजरियर। से ले चाला आयो बआ लगी कि हे बेटा, नीम जब एंगा चिओर, अम्म तो सखुआ अतख़ा नू नीम खेता कमआ के एंगा गे चिआ, अइय्यन तेन खुश रअदन। लोटा नू अम्म अम्बा चिआ, लोटा काल के आद दूसरा गे गरचका कमचका हिके, एंगा परसाद प्रकृति गे जे अतखा रई, सखु अतखा, अय्यन ती एंगा गे अम्म चिआ ताकि अय्यन ती होरमर संगे खुश रअदन और रओन। जय धर्म। बहुत ही अच्छा, जो लोटन चिदत तो विशेष कर अदिन अम्म चिअना चाही, लेकिन जो ख़ेख़ेल पूजा रई, आ ख़ेख़ेल पूजा नू नमा गे सखुआ अतखा गे चिअना, तो एकासे अक्कुन अतखा नू अम्म चिअनर, अदिन एन बओन कि अक्कुन पूजा नन्ता है, अम्म चिआ है, अम्म चिआ है। तो ई लेखा अक्कुन धरम आयो गही अगुवाई नू अक्कुन बढ़िया से ख़ेख़ेल पूजा मना लगी, अदिन एदना गे चिहुट नना लगी, अदिन जय चाला आयो, जय चाला आयो, एम ख़ेख़ेल पूजा नना लगदम, एम्है ख़ेख़ेल पूजन पत्तरके और करम बोलिन ती आशीर्वाद, आशीर्वाद चिके। एम अम्म चिअर की सिंदरी चिआ लगदम। सिंदरी बहुत अड्डन गुट्ठिन मल चिअनर तो अन्ने एमा गे सिंदरी हूँ चिअना रई और मल चिओर तो अय्यन ती हूँ खुश मल मनी। तो तरह तरह के अलग अलग विचार रई। अक्कुन सिंदरी चिअना के बाद नू अक्कुन एम पूंप चिआ लगदम ख़ेख़ेल पूजा नू। इदिन बाद नू ख़ेख़ेल पूजा बअनर, धरती पूजा हूँ बअनर और अच्छा। ख़ेख़ेल पूजा, धरती पूजा, ढेलका पूजा भी इदिन बाद इस विधि से नमन नंजकन ती चाला आयो खुश मनी और नम्है शक्ति, झंडा नू शक्ति बनी तो पूंप चिआ लगदम, तीखिल चिआ लगदम। हाँ, अक्कुन डांग नोड़रो कालो, लगे जय चाला आयो। हे धरती आयो, हे चाला आयो गो, जिया निंगायो, पूंप लेखम बला काया निंगायो, पूंप लेखम। हे धरती आयो, हे चाला आयो गो, जिया निंगायो, पूंप लेखा बला काया निंगायो, पूंप लेखा। हे धरती आयो, हे चाला आयो, ओ जिया निंगायो पूंप लगे। जय चाला आयो, जय चाला आयो। चल बरचा चाले बरचा नमा, एमा जिनो सरना झंडा। पूंप लेखा बला काया निंगायो पूंप लेखा। हे धरती आयो, चाला आयो गो, जिया निंगायो पूंप लेखा बला काया निंगायो पूंप लेखा। नार पोपन एरा के जिया लाले सारी, एका अजबार का बा दाम यो। धर्मेस सरना एड़पा। हे धरती आयो, ओ हे चाला आयो गो, जिया निंगायो पूंप लेखा। धरती पूजा।